અમદાવાદમાં ભારતના અગ્રણીય રૂમેટોલોજીસ્ટનું સંમેલન યોજાયું રૂમેટોલોજીસ્ટ એસોસિએશન ગુજરાત દ્વારા પંદર અને સોળ નવેમ્બરના રોજ ઓથોરાઈઝડ અને ઓટોમ્યુન રોગ અંગે એકેડેમિક કોન્કલેવનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ બે દિવસીય ઇવેન્ટમાં આ ક્ષેત્રના અગ્રણી નિષ્ણાતો ચિકિત્સકો સંશોધકો અનુસ્થાતકો વિદ્યાર્થીઓ સહયોગીઓ વૈજ્ઞાનિક આદાન પ્રદાન અંગે વિસ્તૃત ચર્ચા વિચારણા કરી હતી આ કોન્કલેવમાં રૂમેટોલોજી ક્ષેત્રના ભારતના બે સૌથી પ્રતિષ્ઠિત અગ્રણીઓ ડૉક્ટર અરવિંદ ચોપરા તથા ઇન્ડિયન જર્નલ ઓફ રૂમેટોલોજીસના મુખ્ય સંપાદક પ્રોફેસર ડોક્ટર દુર્ગા પ્રસન્ન મિશ્રા હાજર રહ્યા હતા આ કાર્યક્રમ અંગે રૂમેટોલોજીસ્ટ એસોસિએશન ગુજરાતના પ્રમુખ ડૉક્ટર રીના શર્માએ જણાવ્યું હતું કે રૂમેટિક અને મસ્ક્યુલ લેટ ડિસઓર્ડર ભારતમાં સૌથી પ્રચલિત અને બોજારૂપ સ્થિતિમાં છે કે તેની અવગણના કરવામાં આવે છે અને તેના પ્રમાણમાં ઓછી જાણકારી છે ઓગણીસ પોઈન્ટ પાંચ કરોડથી વધુ ભારતીયો આથરાઈટ સંબંધિતથી પીડાતા પીડાતા હોય છે એવામાં આ બાબતમાં વધુ જાગૃતિ આધુનિક પરંપરાગત પ્રણાલી વચ્ચે વધુ સારા સંકલન અને મજબૂત ક્લિનિક સહયોગથી તાત્કાલિક સારવારથી આ રોગ નિવારી શકાય છે આ કોંગ્રેસનો મુખ્ય ઉદ્દેશ વિવિધ વિષયો શાખાઓ એક સામાન્ય વિષયો અને શાખાઓને એક સામાન્ય પ્લેટફોર્મ પર લાવી આ નિવારણ અંગેની ચર્ચા વિચારણા કરી દર્દીને સારી સગવડ વધુ સારી સારવાર કેમ આપી શકાય તે અંગે કરવામાં આવ્યું હતું અરવિંદ ચોપરા હું મેં પુના સે અહીં આયા હું અમદાવાદ ઓર મેરે બડે સૌભાગ્ય કી બાત હે મેં રુમેટોલોજિસ્ટ હું જોડો કે બીમારીઓ કા સ્પેશિયલિસ્ટ હું ઓર और बहुत वर्षों से तीन तीस पैंतीस वर्ष हो गए हम समाज में काम कर रहे हैं एक कार्यक्रम जिसका नाम है कॉपकॉर्न कम्युनिटी ओरिएंटेड प्रोग्राम ऑफ कंट्रोल फॉर रोमैटिक डिजीज जो कि विश्व आरोग्य संगठन डब्ल्यू का कार्यक्रम था उन्नीस में हमने शुरू किया था पुना के पास इसका मुख्य उद्देश्य है कि आप घर घर जाके समाज में पता कीजिए कि कितने लोगों के जोड़ों में दर्द है हड्डियाँ दुखती हैं पीठ कमर दुखता है और जोड़ों की बीमारियों का निश्चित पता कीजिए कितना आम बात है कितनी सीरियस बीमारियाँ हैं कितने लोगों को जो है उम्र की वजह से जो एंड की की है कितने लोगों को किस लोगों को को किस अपने बिजनेस वजह से काम करने से आंकड़े तो इन सब के तो शुरुआत तो एक ही गाँव में हुई थी पर उसके बाद वो एक मॉडल तैयार हो गया जिसको हमने इक्कीस जगह पूरे भारतवर्ष में अनेकों जगह में जम्मू और इधर दिल्ली के कुछ इलाके उधर बीकानेर जोधपुर डिब्रूगढ़ मणिपुर गुवाहाटी कलकत्ता पूना में जहाँ से मैं आया हूँ पूना में ररे गाँव सिटी भिगवन गाँव जहाँ पे शुरू हुआ था हैदराबाद चेन्नई कैलिकट त्रिवेंद्रम हमने सोचा की इन जगहों पे जाके हमें कुछ भारत का नेतृत्व तो कर पाए कि क्या रिप्रेजेंटेटिव क्या पूरे भारत के लिए पर मानता हूँ की कुछ जगह बीच में अभी नहीं आ पाई जो कि आप कर रहे हैं जैसे गुजरात में आए हैं तो वो आंकड़े तैयार हो गए वो पब्लिश हुए एक बहुत ही अंतरराष्ट्रीय जर्नल में जिसका कि मैंने उल्लेख आपके प्रेस न्यूज में किया है तो उसके आधार पर हम जानते हैं कि यहाँ पे बहुत बड़ा बर्डन है भारत में जितने लोग जोड़ों बीमारियों से पीड़ित हैं हैं जिनको दर्द होते हैं, वो हर एक बीमारी लोगों आगे है ये बीमारियाँ जिससे कि जनता पीड़ित है सब लोग डॉक्टरों के पास नहीं पहुंचते अपना इलाज करते हैं जब कोई केमिस्ट से दुआ लेते हैं पर हम चाहते हैं कि धीरे धीरे इन आंकड़ों को पहचान कीजिए एक छोटे तौर में बताता हूँ कि लगभग उनमें से दस परसेंट जो आज भारत में जो लोग हैं जिनको ये जोड़ों की मारियाँ वो सीरियस बीमारी से पीड़ित है जिनको अंग्रेजी में रोमोट आर्थरे कहा जाए उनमें गाउट भी आता है उनमें आता है उसमें अनकॉमन डिजीज आती है ऐसे भी उनमें चिकनूनी एक नई समस्या बन गई भारत में दो के बाद तो उसका भी पूरा हमने विवरण किया है ये सब बीमारियां लगभग दस लोगों में है पर अनुमान कर दिए कि दस पूरे भारत की जनसंख्या के कितने आंकड़े बनते हैं इफ यू आर टॉकिंग अबाउट मिलियन जो कि अंदाज है कि आज भारतीय आबादी है तो उसमें से कम से कम आपको डेढ़ सौ दो सौ मिलियन लोगों को ये बीमारियां दस परसेंट और भी बड़ा बन जाता है उसके अंदर तीन चार मिलियन बन जाते हैं तो हम चाहते हैं कि जो हमने आज ये आपके सामने ये सब प्रकट आपने डिस्कस किया ये जो लोग आंकड़े दिए हैं उनके आधार पर हमें एक नेशनल प्रोग्राम की आवश्यकता है हमें एक राष्ट्रीय प्रोग्राम के अनेकों प्रोग्राम हमारे पास गाँव में रूरल हेल्थ कमीशन है और सरकार ने और कई कार्यक्रम वुमेन्स इनिशिएटिव है नॉन कम्युनिकेबल डिजीज डायबिटीज हाइपरटेंशन कैंसर स्ट्रोक के कार्यक्रम शुरू हो गए हम चाहते हैं कि कहीं ना कहीं एक जोड़ों के बीमारियों का भी एक विभाग उसके अंदर आए भले वो बाकी कार्यक्रम में डाला जाए जा, अलग से बने और पब्लिक हेल्थ में हम आखिर में हम ये जो कार्यक्रम कर रहे हैं इसमें हमारे कई सहयोगी आयुर्वेदा के आयुष के जितने भी डिपार्टमेंट्स हैं उनके साथ हमारा ये काम चल रहा है हम चाहते हैं कि सब मिलजुल कर पब्लिक हेल्थ में एक इंटीग्रेटिव अप्रोच से किन बीमारियों के हल ढूंढे जाएंगे

तो तो वो मेडिकल एजुकेशन में में भाग जाएगा बनेगी बनेगी उनकी ट्रेनिंग तो अब सोच सकते हैं कि कुछ वर्षों में जो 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 स्थिति है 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 आज के वो अच्छी होने लगेगी और भारत ये एंड कंट्रोल आएगा। आ एक नवाप क्री शुरुआत गुजरात विस्तार सात हजार लोगों तपास कर આ સર્વે ફક્ત સંધિવા નહીં પરંતુ તમામ પ્રકારના સંધિ રોગના બનાવો અને વ્યાપ પર ધ્યાન કેન્દ્રિત કરશે કોન્ફરન્સમાં ચિકનગુનિયાના તાવ ચિકનગુનિયાની સારવાર પછી સંધિવાનું નિવારણ એ અંગે પણ ખાસ બેઠક યોજાઈ હતી આ કોન્ફરન્સમાં સાયન્ટિફિક રાઈટ વર્કશોપ પણનું આયોજન પણ કરવામાં આવ્યું હતું આ કાર્યક્રમનો ઉદ્દેશ રૂમેટોલોજી આંતરિક ચિકિત્સા જાહેર આરોગ્ય અને આયુર્વેદિક પ્રણાલીઓ વચ્ચે બહુ શાખાકીય સહયોગને પ્રોત્સાહન આપવાનું છે જે સંકલિત શિક્ષણનું એક મોડલ છે તેમજ જે પુરાવા આધારિત સર્વગ્રાહી ચિકિત્સા પર ભારતના વધતા ભારતમાં વધતા ચિકિત્સાનો પર ભાર મૂકી સુસંગત કરવાનો છે શિક્ષક મિત્રો આ હતા અત્યાર સુધીના સમાચાર સમાચારની ખાસ ગતિવિધિ मैट आप निहारता रहो एस लाइव न्यूज़ बुलेटिन नमस्कार